पड़गी, पड़गी, पड़गी। आ ये बलंगी ना है, कहते चकरी काटे, काई पड़गो, मने तो क्यों कोनी दिखा, आप तो साबती ऊभी दिखे है। ये काई पड़गी है, चकरी केंड काटबा के लाग रही है? पतंग पड़गी और काई पड़गी? ये पतंग ही तो पड़ी है, तू तो कोनी पड़ी ना। ये कहते चकरी काटबा के लाग रही, बार पड़ सिर फूट जाई तो मारू बेकार कोनी वेली थारी पछ। पतंग पड़गी और काई पड़गी, जो मारू रुक्यो कोनी गयो ना, मैं चकरी खाबा के लाग रही। कटे पड़गी, कटे सी पड़ी है, या तो बताए मने एक बार पतंग। बी पेमली काकी आला खेत का मायने पड़गी। दूसरा की चीजां पर अतो मन कोनी चलाया करे, तू बियाला खेत में पड़गी तो खुलडो काट के रेली, नी फोड़ेली थारो सिर बा। बी काकी का तो से टाबर बड़ा बड़ा होगा, बा काई सिर में फोड़सी के, पतंग तो मैं ही उठास्यूं। बाजार का मायनू मैं मोल मंगा देस्यूं तन, आई पतंग की भूखी गाड़ी। बाजार आला का तो लागे रिप्या, बा फ्री फोकट की आवे जको मैं तो बा ही लेस्यूं। पड़गी, पड़गी, भागी, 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 भागी। ए, भागी, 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 ए, बा पड़गी। अरे कुण है मारे खेत में, काई तोड़े है, कुण है या? मने सूझे कोनी, कुण है? सूझे ही कोनी। काई तोड़े है मारे खेत में? भाग गे सरोज, भाग, भाग, काई तोड़े है? ठा कोनी पड़ी मने। भाग गे। क्यों कोनी तोड़ूं, मैं तो पतंग लूटूं। सरोज, भाग, भाग, बापड़ा खेत में काई लेगी बा छोरी, कुण की बा लेगी, भाग, भाग, भाग ध्यानी। काई लेगी, मने बताओ ध्यानी। बा लेगी बा। किजा है? भाभी जा। काई लेगी बा? ओ, बा तो पतंग। हैं, काई लेगी बा? आपणे खेत में लेगी बा। क्यों इना पतंग है? क्यों गलत है, आज पतंग तो मैं ही उड़ास्यूं। अरे क्या भागेड़ी हो दोनों जनी, एक तो गए रही एक आगे। मैं पहली रोई है, तू मन्ना जाए, पड़ोसियां के घर जा तू राड़ करावेली, पर इन तो राड़ कराए, हमने सोरा ही बैठे ही नहीं कहतो। अब जा बाकी बाकी मारा कर। अरे भाण क्या, ये क्या करो है? ए बाली, तू ई टाबर के बराबर क्या टूरी है? एक कागज की खाता तन शर्म ही कोनी आई थोड़ी घणी बाली? शर्म तो थान कोनी आवे बाली, जको माकला खेत का मां जा सगली तो सिरस्यूं तोड़ दिया। रोड बड़ी तू ही कोनी समझावे इन भाई है ना, जको दूसरा का खेत में क्यों सिरस्यूं धान तोड़ती फिरे? थोड़ी घणी थे सोचा करो। बाली, तू घणी समझदार है। आ एक पतंग ही तो लेर आई है, तू तो माली ई बाड़ की सगली छड़िया तोड़ तोड़ बाली में तो तने कणाई क्यों कोनी कियो। कांटे ये तो सरीका ताली बाड़ के, मैं तो ये धूल उड़ती देखी। बगुड़िया बनेड़ा जाई रोज ना ताली बाड़ के है तो सरीका कांटी, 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 कांटी करबा के लाग। टाबरां के बराबर कोनी आ करे, आ तो टाबरी पण तू समझदार है जो बाली ए आण का काम करे, के तू ओड मान की, मैं तो ठा ई कोनी, तू इयां करे ली। नहीं, मैं जाबा दे के थाला खेत में पग कोनी देबा देती मैं बठीन जार। अच्छा, तू रोला मना करे, थारे तो थे सब बड्डा बड्डा हो, थारे पतंग उड़ाबा वालो है कोनी, छोटक्या टाबर तो हालात कोनी, अर बड्डा टाबर है जो बड्डा कोई गुंडा, पर छोटक्या हुसी से अगली साल और जैसी पतंग क्या तैयार करे पतंगा को। बात पतंग की कोनी या, बात है पतंग बेचवा की। अगली साल में हमारा पतंग ने बेचो तो रुपया 50 बटसी, समझ गई ने तू। अच्छो रोला मना करे तू। अब बना तन थोड़ी चाय पुआ सी पड़े जिको। अब बीन वो भी मुंडो काई देखे, चाय बना, चाय पा दे चोखी सी जिको। आ ले बार रोला भी कोनी करे, क्यों कोनी करे? कसी चाय पाओ इन? मार गेर तो लठ लिया फिरे इन पास्यो चाय। बाली मैं चाय तो पी लेती, पण बाली सो ही काम छोड़े, मैं तो आ पतंग उठावे, जो मैं तो उठाती दिखी, जो मैं तो गेल ही भाग्या, सो काम। यार करे काम को काम ई उतारिया करे, ओ पड़े सी ईण का कोड्या पाला का मान खस्या काम, आधो करया कर, आधो छोड़या कर, जा पतो दोनी चाय पीस्या राजी राजी। तू तो देख बाड़ी समझदार है, तन ठा कोनी का राड़ तो जत्ती बड़ा हो, जत्ती बढ़ जा, घटा हो, जत्ती घट जाए। काई करूं तो बाली, मन तो झाड़ आई, गज्जा पूरी आई, मन तो झाड़। जो के गेल भागी, मन तो चप्पल लीत रहे छोड़े वाला। बठे छोड़े। गेला में छोड़े भाई, पग और फिर का कांकरो वे चूका। यान का सिक my मत देख्यो बाली की जीभ ही क्यों ले जा, मैं देख्यो आती खाती खाती रोला के करबा लाग। अत्ता रोला कोनी करिया करे, आपने बींद नहीं लेवा, चाय ताती ताती चाय भी जो कालजा में सोरा ही ऐसी संगेड़ी। हाँ। चाय पी लियो। लिया भाई, ये जातो तो साथ भी है ये भाई, ताती ताती चाय। चाय तो पा दी, चाय पी प्यार या पतंग छोड़ जाए तो। हाँ, कैसी छोड़ती दिखे। अपन ने तारे काकी का थोड़ा पग तो दाब दे दिया कोई। कोई आंगी उंगी लिया। Oh no! थारे सासू बोल है? बस सासू तो कियो बाली। भाई लगाई के बस ला। हाँ, भाई लगाई। हाँ, ए सासू तो दुनिया। हाँ। भाई क्यों ये भाग भाग घेर दे बापू आई। तो भाई सारे दिन कुछ नहीं कर पकड़े, कोई अंत दिख्या हुआ है, कोई जनो अन लबो आएगो मका के। कोई नहीं करनी। ल्यो। हाँ, पग सगेड़ा दाब जे भाई, ये सगेड़ा। हाँ, अपन तो राजीपा में पास है। सही बात है। भाई, ये रुपया तो सगेड़ा 100 दे दिया मन तो भाई। सगेड़ी चाय पत्ती। जो चले के तो चाल देना भाई, ये चाल। क्यों बाली? चालूं कियां? हाँ। बाल पतंग वाला 50 रुपया कोन देसी? रे बाण क्या? आ लुगाई तो बेजा जोर की, के तो बेजा लालच, मैं क्यों 100 रुपया दे दिया, क्या जे पिंड सूट चाहिए। आ मारो रेगी छोटी नी, मैं दे देती 50, 20 रुपया तो। 50 की जगह 100 का लिया, जब यार और 50 रुपया मांगेगा, मन तंगा 50 रुपया दी। तो मारा बेजा लपचेड़ू लुगाई रहा तो। मैं तो ठा ई कोनी आई है घरेली। नी, मैं इनको की बाप की चाय पा दूं, मैं इनको कोनी दूं खंदी, ला तो हाथ कम। ये बड़ी तो बेजा जोर की। मम्मी। हाँ? मन जकी बात को डर हो, बो ही हुगो। कांई हो? मन ठा हो आ रुपया लिया बिना धरी कोन जाए। नहीं भाई, मैं तो रुपया लेर दस्यो मारा 50। ले उठ, पकड़, धक्का दे। सासू को देख। ल्यो काढो। ए, ये आदमी मैं तो कोनी देख्या, चाल। ले चाल। 50 ले रे तू भाई। कत्ती चाल। चाल, ये तो बड़ी दोनों सासू को बड़े होशियार बड़े। कत्ती भाई ले, कत्ती 50 ले रे। हाँ। चाल तू। मैं रुपया 50 लेस्यूं, मैं देख ली। क्यों कौन से तो जा। मैं लेस्यूं। काम चाहे मारो घरालो सो रह जाए चाहे, पण भाई लो देखो, काई देखो थे वो भी, वो पतंग है ना, उसको लेर जास्यूं, और पतंग ने लेर जास्यूं, रुपया 50 लेर जास्यूं थाकनो। बड़ी होशियार दोनों सासू बहू भी लगे, हर मन काट दी मारी एठिन। सांस ही उठा दियो ए बाबा। कत्ता धक्का दिया ना गई है। बेजा निसरड़ी बा। मैं तन दन गया ही कियो, ये तो पतंग मत ले रहा, बिकला का मायने पड़ता ना आपने चक्को बड़ी क्यों पतंग ले आई ना, तो बाजार का मायने लिया थी। बाजार में रुपया लागता तो। रुपया 100 तो लेगी बा। बा तो लेगी। और 50 रुपया वो पतंग है, 50 को आवे पतंग को, 10-20 को ही आवे। 10-20 को आवे, पड़्यो 50। जका रुपया तो ऊपर लेगी पतंग, फेर अठी अपनो पतंग है, जो भी को टूट्यो फूट्यो सो हाथ है, बठो तो बिन मरोड़ती मरोड़ती लिए। बा तो है जो कि है, पण बा उबी उबी देखे फेर है। ये वाली देखत है बा बड़ी। वा देख। आ जाय ली, काई करे और काई देखे। काई ठा तो। ने देख, करसी भी काई तो आपा ठे बैठी छाती पर रेडी काई करसी। बैठी तो ठे रेसी। और उड़ चाय ली बा। उनके तो कोनी दिखे बाड़ी बाड़ के सारा गई के मन लागे। जाती दिखे, मुड़ मुड़ तो देखे। ये देखे भी कहीं होती है, वो पतंग देगी बेटा, पतंग देगी भी वास्ते लाग रही है, देखे बा। पण आज पाछे मत ले रहे जी कोई को पतंग। कोन ले आऊं। एक तो चाय लागी, रुपया लागा, और पतंग नहीं तोड़ेड़ो सो खर्चो। हाँ। पण फिर छोरा उड़ाए तो सी हाथ में आए। उड़ाबा जैसे तो है। हाँ, जनाई तो। आजकल दे तो आज भलाई को तो जमानो कोनी आजकल के टाइम। कोनी। काटो ही काम ठाडो है दुनिया को। अब बस अपन तो थोड़ी देर आराम कर लिया। तो आराम कर लियो और मैं रोटी बना लियूं। ये कर जा तो चाल, मैं तो जाऊं मैं। तो सो जाओ जना। हाँ, ठीक है, चल। बिका आपका तो सो काम पड़्यो कि मैं काम कोनी कराई, काम कोनी कराई, अर मारे करियो रोज मन और थकाएगी, मैं ध्यान रखना ही सोचे थी, जो सोचूं मैं तुम्हारा नींद लेस्यूं। अब गई है जो नेटा ही सट्टी यार, रोटी पोए तो घंटा एक उठ रोटी खा लेता थी। नींद लेस्यूं सरपट। बेजा देर होगी, परेशान कर मेल दी कड्डी। जानी तो बेटी सोगी। रोटी खा लो? हाँ। पोली? हाँ, पोली। ये बड़ी बेजा बेगी पोई, मतलब 5 मिनट सी लगे, रोटी पोली। 5 मिनट कोनी रे, घंटा 2 सोएगा। हैं? हाँ। 2 घंटा होगा मने सोया। हाँ। ये बड़ी जो रोटी खाई से। अबे थे तो खा लियो रोटी। है। अर मैं वो पतंग उड़ाऊं। तू पतंग उड़ावे? हाँ। उड़ा ले जा। सो काढ परी, तू तो उड़ा पतंग। मैं तो रोटी खा लूं। जा। मैं रोटी खा लूं, ताती ताती मेरी पड़ी ली मां जो। रोटी तो खा लिया बाबा। अब तो रोटी खाबा में फायदो है, नींद लेर भी धापका काढा है। डोरी तो ला दी, पर अब देखो पतंग का जोड़स्यूं और पतंग उड़ास्यूं। जो कोई आकाश में चढ़ा देस्यूं, उसे देखसी के ओ पतंग कुण को उड़े, ओ कुण को उड़े, वो तो म्हारो पतंग उड़े और कुण को उड़े है। आ तो डोरी काढ ली। अरे अब देखो पतंग जोड़स्यूं ईके। डोरी तो घणी है। हैं? पतंग कठे गयो? मम्मी, मम्मी सुणो के? खा ले, खा ले, का तो पूस खा ले। तावड़ी पड़े बाहर तो निसिया मरबा लाग जालो। मम्मी सुणो के? हाँ सुणे, बोल। बा पतंग लेगी वो। हैं? पतंग लेगी? हाँ। कुण लेगो? बा लेगी। तने कांई ठा? मैं देखियो है ही कोनी बठे तो। तो बे को कांई बेरो बा ई लेगी? बा ई लेगी तो और तो कुण ले जायो? अच्छा, बिन मेलता देखी। देखे कोनी के। चलो लेगी ना चाल, बीको काम जचा रा बादी आज। बेजा नुकसान करिया आप। आज तो बा पतंग का चक्कर में सारा ही काम ना होगो भाई। कणा तरसियो। पण पतंग ले छोड़ी, कत्ते मोटो जोर दे पानी, लेकिन पतंग कोनी छोड़ी। पतंग ले आएगी, रुपया 100 से लिए ही मगनो। पड़ी तो बावली पड़ी भाई। सोई है बड़ी बटी। जरा बाहर कोनी जे आडी भी सोई, पण लिए ही बावली दे चकमो पतंग तो। देख, अठे लाग रही है, तो बाली की तनी अदर थोड़ी घणी शर्म ही कोनी आई के तो बच्चों। अरे, अरे मारे, अरे, छोड़ो, छोड़ो, ले के जाओ, ले मका। ये उठ ले जाओ। ये बड़ी तो 500 रुपया लिए, बकड़ ये टोको में, ये टोको में उठ ले जाओ। ये पकड़ी बड़ी। अरे मारे। पतंग, पतंग बस छोड़ी नहीं है।